छवि बाबासाहेबांच्या पिठीत सिद्धू कान्हों छवि बाबासाहेबांच्या पिठीत बाबा दिल को ढकरा दिए ढकला दिए बाबा दिल को ढकरा दिए एवढा तरी कोणती होय আমার দাবি ন্যায্য দাবি সরকার তুমি মানি নিও माननीय আমার দাবি ন্যায্য দাবি সরকার তুমি মানি নিও माननीय अर्ज की दो चेतना अधिपतिया में करा अर्ज की दो चेतना अधिपतिया में करा सरनाधरण जय जी सरनाधरण जय जी আর সরকার সেনা কোড লাগু করো আর সরকার সেনা কোড লাগু করো লাগিলে লাখ টাকা লড়ে যাবো सरनाधरण जय जी सिद्धू कान्हों छवि Kita muda, Jinsan!